नमस्ते। ईशावास्यमिदं सर्वं यत्किञ्च जगत्यां जगत्, तेन त्यक्तेन भुञ्जते मा गृधः कस्य स्विद्धनम्। कल असें एह् दिक्खेआ हा कि जे साइंसदान ने जिसलै एह् गल्ल अपने पुत्तर गी समझाने दी कोशश कीती कि कोई भगवान नेईं ऐ, एह् सृष्टि अपने आप ही बनदी ऐ, अपने आप ही खत्म होंदी ऐ, तो इक दृष्टांत दे नाल, इक घटना दे नाल ओह्दे पुत्तर ने साइंसदान गी मनाइयै रक्खी लेआ कि नेईं, ईश्वर ऐ। दिक्खो, बड़ी चीजां दुनिया च ऐसियां न जेह्ड़ियां सानूं पता हैन, लेकिन लभदियां ते नेईं ना। हवा चलदी ऐ, कुसै ने दिक्खी अज्ज तकर हवा? गर्मी, अस आखने बड़ी गर्मी ऐ, कोई कड्ढियै दस्से एह् गर्मी ऐ, एह् सर्दी ऐ, नेईं दस्सी सकदे। अच्छा, चलो, गर्मी च ते अस दुखी होई जन्ने केईं बारी, पीड़ होई, चलो, ढिड्ड पीड़ लग्गी जी, आखी दिन्ने साढ़े ढिड्ड पीड़ होआ दी। कोई पुच्छे, ढिड्ड पीड़ ते ऐ, लेकिन कोई पुच्छे, कड्ढो हां बाह्र ते दस्सेआं केह्ड़ी ढिड्ड पीड़ ऐ तेरी, दस्सी सकने? नेईं दस्सी सकदे। सो दुनिया दे बिच किन्नियां चीजां ऐसियां जेह्ड़ियां अस मन्नने आं, और सच्ची गल्ल बी ऐ भी हैन, लेकिन ओह् लभदियां नेईं। ते ईश्वर ते निराकार ऐ ना, ईश्वर ते इन्ना निराकार ऐ, इन्ना सूक्ष्म ऐ, सूक्ष्म कोला बी सूक्ष्म ऐ, अणु कोला बी सूक्ष्म ईश्वर गी आखेआ गेआ। ते इस वास्ते उसी दिक्खना इ'नें अक्खें नाल निं दिक्खेआ जाई सकदा, लेकिन ईश्वर ऐ, ईश्वर गी समझेआ जाई सकदा। ईश्वर जेह्ड़ा ना, ओह् कोई दिक्खने दी चीज नेईं ऐ। दिक्खो, जेह्ड़े अद्धे लोक ईश्वर गी मनदे गै नेईं, उं'दी गल्ल ते छड्डी दिन्ने आं। जेह्ड़े अद्धे लोक मनदे न कि ईश्वर ऐ, लेकिन ओह् बी ठीक ढंग दे निं मनदे। कोई गलांदा कि ईश्वर ते इत्थै थोह्ड़ा ऐ, ओह् ते चौथे असमान उप्पर ऐ। कोई आखदा ओह् सतमें असमान च ऐ, कोई आखदा क्षीर सागर दे बिच ऐ, कोई उसी पताल उप्पर बठाली दिंदा, कोई बड़े उप्पर लेई जंदा, कुतै आखदा। लेकिन ईश्वर ते सारें बिच ऐ। वेद मंत्र केह् आखा दा? ईशावास्यमिदं सर्वं यत्किञ्च जगत्यां जगत्, तेन त्यक्तेन भुञ्जते मा गृधः कस्य स्विद्धनम्। पैह्ली लाइन च गै गल्ल आखी दित्ती कि ईश्वर सब जगह ऐ, रौंह्दा, वास करदा ईश्वर सारी जगह दे बिच। ते उसी एह् गल्ल जिसलै सारी जगह दे बिच करदा, फिर उसी असें एह् सोचियै भी ओह् फलाने असमान पर बैठे दा ऐ, फलाने पताल दे बिच ऐ, ओह् गल्ल समझ दे बाह्र, ओह् गल्ल निं होई सकदी। सब जगह ऐ। ओह् साढ़े, और ऐ, दरअसल अगर दिक्खेआ जाए ते ईश्वर साढ़े अंतःकरण च, साढ़े अंदर। ईश्वर बाह्र निं जंदा, बाह्रों निं लभदा। और जित्थै सारी गलती जेह्ड़ी आंदी ऐ साढ़े जीवन दे बिच, ओह् इस्सै आस्तै आंदी ऐ जिसलै असीं ईश्वर गी अपने कोलों अलैदा समझने आं। फिर असीं गलतियां करी जन्ने आं। इक आदमी रेलवे दे बिच मुलाजम होई गेआ, ओह् रेल च गड्डी चला करदी ऐ। इक आदमी कोल टिकट जेह्ड़ी ऐ ना, पूरे पैसे नेईं ओह्दे मिले दे सरकार गी, तो टिकट चैकर आई गेआ। टिकट चैकर उसी जुर्माना पांदा, ओह् आखदा, "महाराज, मेरा लिहाज करो।" ओह् आखदा, "मिगी रिश्वत देई ओड़ ना तूं थोह्ड़ी।" ओह्दे कोल रिश्वत लेई लैंदा ओह्। उस वक्त केह् सोचदा ओह् कि ईश्वर, पैह्लें ते पैह्लें पता निं ओह् मनदा बी है कि निं मनदा ईश्वर गी। फिर जे मनदा बी ऐ, ईश्वर इत्थै थोह्ड़ा ऐ, ओह् ते ओह् मंदर च ऐ, ओह् ते सतमें असमान पर ऐ, एह् फलाना ऐ, फलानी जगह ऐ, ओह् एह् सोचदा। इस वास्तै ओह् गलत कम्म करी जंदा। अगर उसी इस गल्ल दा एहसास होई जाए, इस वेद मंत्र दी गल्ल दा उसी पता लग्गी जाए, जेह्दे च असीं आखा करने आं कि ईश्वर कण कण च ऐ, रोम रोम दे बिच ऐ, सब जगह वास करदा ऐ, उत्थै रौंह्दा ऐ। अगर ओह्दे मन दे बिच एह् गल्ल आई जाए, "नेईं, ईश्वर ते इत्थै ऐ, ते में जेह्दे कोल पैसे लै ना, रिश्वत लै करना, ते ईश्वर बी ते दिक्खा दा ना, क्योंकि ईश्वर इत्थै गै बैठे दा मेरे कोल।" जिस वक्त एह् भावना साढ़े मन दे बिच आई जाए, सच्चाई दा पता लग्गी जाए जिसलै, ते वेद मंत्र दे बिच जेह्ड़ी गल्ल आखी दी ऐ, इ'यै सच्च ऐ। और वेद दी गल्ल ते गलत होई निं सकदी, क्योंकि एह् ईश्वर दी वाणी ऐ। अगर उसे जिसलै एह् यकीन होई जाए भई नेईं, इ'यै सच्च ऐ, ते सच्च इ'यै ऐ भई ईश्वर सब जगह ऐ, कण कण दे बिच ऐ, इत्थै बी ऐ, फिर ओह् गलत कम्म नेईं करग। अज्ज साढ़ा दुर्भाग्य एह् ऐ भई अस इस गल्ल गी भुल्ले दे आं और गलतफैह्मी दे बिच पेदे अपना जीवन चलाने आं। तो अस कल बी कोशिश करगे इस्सै वेद मंत्र गी थोह्ड़ा होर अग्गें लेई जाने दी और मन दे बिच एह् गल्ल पक्की करने लेई भई ईश्वर सब कुछ दिक्खा करदा ऐ, ईश्वर इत्थै बैठे दा ऐ। तुसें मेरी गल्ल सुनी, में थुआढ़ा दिल दी गैहराई नै धन्यवाद करना।